बताव हम किस्मत फूटल रहे कि मरद ले बियाह हो गई कमे हमरा के डाई के रखले बना आय जियल दुश्वार कर देले भाई मरद यही पर कहला पर कहता कि कतना बोलतिया कहतिया तनको लाज शरम इनका लागत हवे आकि हई बेरा जून बेरा हो गइल तनको इनका समझिए में नहीं आवत कि हां घर के काम धंधा होला कि ना होला हां एकदम लाज लिहाज घोर के पी गइल बना कर जैसे मर्जी हम तो काहे भौजी बड़ा खिसियाइल बड़ू का बात बा। अरे का बताई ये बेटुआ एकदम से हमार जिंदगी नरक हो गइल बा जब से हमार बियाह भइल बा तबे से का हो गइल बा हो देखो तनी पहिरा तोरा झमकौते बड़ू तब कैसे जिंदगी नरक हो गइल। हाय जून बेरा देखो तनी ना सुते के बेर आवे हमार मर्द मेहरारुन लेखा घर में घुसियाइल रहता नतिया का बेटा दिन रात नींदे नहीं खे पूरा होत काहे सुतला से पेटे नहीं खे भरत इनका का हो 7 बज गइल अब लोग सुतले बड़ा का बताई कदम से दिमाग हमें जाइल रहता मन ये करता ना कि कहीं जाके मर बिला दिए चाहे घर छोड़ के चल जाई कहीं तू खाली सहकौले बड़ू लुगा कांचरा में बांध के रखबू त का करी हन आप भल बतियावे दीजी तनको आपको कुछ बुझाइबे ना करल मन हम कहतन कि तू घरे में घुसियाइल बहरी मत जा तब के कहता अरे तू कह कि जा कमाई धमाई तब न जे कमाए एगो बेहाया होला एगो बजर बेहाया होला समझल त हमार मर्द बजर बेहाया ह बड़ा खिसिया बड़ू हो मर्द के हुए तेरे बोलेला जे तेरे तू बोला तड़ू काहे मर्द भले काम धंधा ना करे घर में घुसियाइल रहे त दिन रात आरती लेके घूमी जा ठीके बा ता जौन करत तारा खुदे आगे आई अरे मर्द के प्यार से बोलल जाला गुस्सा ना दिखावल जाला मर्द पर हां त काहे मेरे रो के बोलेला काहे छनकेला पटकेला दूसरा के बुद्धि दे से अपने खुदे लूर सहूर कुछ के रहबे ना करे हां त जे जैसन रही वैसन ना लूर सहूर कोई के सिखाई हाई जून बेरा भइल बा हो आय यही पे मरद के बोलब न त ई बस मारे गरियावे धौरी हां हमरा के लाज शरम घोर के पी गइल बा ना एकदम घर में काम धाम होइए नहीं खे दिन रात सुतला से पेटे नहीं खे भरत मन तो करत कुछ चला के मार दैया बहिनी के मुंह में फूट जावे इनकर का करी मरद हम ना खिसियो का उतारी कोई आहो सुनाता उठ प्रभु अभी जून बेरा ना भइल आपके पूरा धूप निकलल बा हो बा वो धूप कहाँ निकलल बा अभी तो 4 बजता उतना जल्दी आप उठ गई नहीं हम उठा देनी 4 बजे ना पता ना आज काहे इतना जोर का नींद लागल हो आजे नहीं रोज आवेला आपके लेकिन सबसे ज्यादा ये बरा आ गइल ना सही बात बा देहियो दुखात रहे बहुत लागत कि रात भर गइल नहीं आलू कोड़ियावे ना यही ले आप सुधरब कि ना सुधरब बता दी हमरा अरे पगली कहीं का जानते बारू ए घड़ी दिन में ऐसा न कि शरीरिया आलसी हो जाला तो यहाँ पे का आलसी होला और यो कोई के आलसी होला तू कहल का चाहत कहल ये चाहतनी कि आप सुधर जाई वैसे मत करी हम खीस बरला लेकिन अब घोट के रह जानी समझा नहीं देखो बचपने से आदत था दिन चढ़ला सुतला के जानलू अब तहरा ओइला से बदल त थोड़ी जाई सब कतना काम कर लेहला सुबेरे से अबले ले आया बानी त तान के सुतल बानी तनको होश चेत नहीं खे हट तो तनी हट तो जाई पहले फरिया के आई ऐसे जंगर चोरी देखाई तो बताई घर पर कैसे चली हमनी को बुझा तक ढंग का खनो ए बरा पचल नहीं के कैसन त धुआं ढेकार आवत थे त खा के रोडे पर टहलल जाला जी अब खा के सुत जाता नहीं त खाना कैसे पची इहो त बात तू ठीके कहतड़ी चलो घर हम आवत नी फ्रेश होके उनिया से हाँ ठीक बजाई मतलब ना दिमागी मरद जरा के हमार रख देता आय देखो दिन चढ़ला तो अभी का सुत के उठाना तो चल गई ना ओनी ई ना कहना कि हाँ कुछ काम धाम करी चाहे तनी खेते घूमल ना बस सुतला के अलावा कौनो काम नहीं खेलौकत अरे हमारा लेखा मेहरारू भी है ना तो तोहरा भी गुजारा बा ठीक बा दूसरा तो अड़ित ना तोहरा के हैं जौन तोहर ढंग सहूर बाटे दिमागे हम जाके रख देले बाना ससुरा जे बिछौना पर से उठी न अति प्रेशर बना देला बढ़िया होला सब काम समय पे हो जाला ना तो अच्छा रहेला दिन तो ज़्यादा चढ़ गइल बा जौना के ना देखे के न तौनो देखी हस बोली हस अच्छा चलो कोनो मेहरारू हई के शरमाई के बा मरद जात हई शरमैला से काम चले वाला बा ई त प्राकृतिक देन ह खा झाड़ा फिरे जा
फ्रेश हो लेला के बाद अजबे फीलिंग आवता। कितना अच्छा लगता, बुझाता कि एकदम शरीर हल्का हो गई। फ्रेश होके तो होइए लेनी। अब चल तनी मुँह धोब, नहाइब, एकरा बाद में खाना खाइब, तब हे काम पर जाइब। का करब हो, जब तक जिए के बाद तब तक हाय हाय करे के बा। बिना काम के काम नहीं चले वाला। हे प्रभु, कितना दिन तक यही तरह खटे के पड़ी। खटत खटत तो बुझाता कि आदमी के शरीर के टाटी मढ़ा जाए। लेकिन कहावत में है, जब ले करब ना तब ले खइब का घंटा करब तबे न खइब। ई भाई गांव घर में न सब केहू लौकता, लेकिन घर घुसन भैया नहीं खेलौकत। का बात बा? हमारा बुझाता न कि जना तो तबीयत खराब न बा, यही से नहीं खन लौकत। न तो अगर तबीयत खराब ना रहित न तो जरूर घूमतन फिरतन। आ रुक, जब आइले भाई न तो तनी उनके घरवा चल के भेंट क लेम तो जान न जाइम कि का भइल बा का नहीं के भइल। बहुत बढ़िया आदमी है बेचारा, चले दा। ए मर्द घर घुसन भाई, तू हे जा बड़ा हो, हम तारा घरे गई रही हो। घरे भी रहा? हाँ, देखो तनी तू हे जा बढ़िया से आराम करत हो। त का करी, हमरा जिम्मे कमाए कौन बाटे? तबीयत ठीक बा ना? तबीयत ठीक ना बा भाई, हमरा कुछ होई रे। ये घरी टोला महला में घूमे नहीं खियावत। का टोला मोहल्ला में घूमे जइब हो? घूमे ला के बा टोला मोहल्ला में? का है सब दुनिया घूमता, तू ना घूम सकेला। पहले माने घूमत रह, अब ना घूमब। ए तू का जनबो, पहले छुट्टा रही तब दिक्कत परेशानी ना होत रहे। अब बनुआ हो गेल बनी, मेहरारू आ गेल बिया, तब जनते बढ़ के खर्चा बढ़ गइल बा। अच्छा, मेहरारू के बनुआ हो गेल बड़ा ना? एकर मतलब मेहरारू बांध के रखल बे तह के? बे ससुरा ऊ बात नइखे। हाँ, देख, जब तोरा पड़ी न तब बुझाई। अभी तो बाण महंगा बाड़, आगे नाथ न पीछे पगा हेल बंडा, जहाँ मन करता है हिलावत चल देता रह। आ जब तोहरो शादी बियाह हो जाई न, मेहरारू आ जाई, तब था लग जाई कि तारे में कितना पावर बा, कितना तू डूबो तोड़ा, कितना उधर आता रह। सब तारा नियन ना हो जाई। अच्छा ये बताओ, ई मुर्दी हम देखी ना तार मौगी हमेशा एकदम खिसियाइले रहेली, का बात बहू? बक ससुरा, का मजाक करे चले ले रे? हमारे से तो बहुत प्यार से बोले ले, ऐसा ना लगेला कि हमरा पर खिसियाई रहेले। दिनों रात हमरा आगे पीछे घूमत रहेले, आ पूछत रहेले बढ़िया से कि खाना खा लीजिए, कोनो दिक्कत तकलीफ नहीं है ना। झूठ मत बोला, मेहरारू के बड़गी बतियाए में ना केहू तेज होखो तो तहारा नियन। देखो जवन बात रहेला ना तवन हम खोल के बताई ना, ठीक ना? घुमा फिरे के बतिया वाला आदमी ना सुना, होई। हमार मेहरारू अगर उतना खिसियाइत ना, हम ओकर मर्द रहती तुमके मार मार के ना सुधार देती। तो ये कहल चाहत रह कि हम अपना मेहरारू के मारी बिना गलती के? हम ई कहाँ कहते कि तू मार, हम थोड़े कहते कि मेहरारू के मार लतियाव गाड़ी द। मैंने प्यारो से समझा सकला कि देखू ना खिसिया के चाहिए। अरे गलती करी तब न, अब हमारा नजर में ठीक भी है तो का करी? तारा नजर में ठीक बिया? हम एको बार हमरा से उरे बिना बोले ले। अच्छा ठीक बिया ना, जे कपार पर चढ़ जाई ना तब बुझाई। तू अपना बारे में सोच बाबू कि तोर का होई। जान नया दड़ा। जमाना के नईकी लईकी आउ तैसे ना, तो लईका लोग गाड़ी में पहिना कइल जाती है। ई मर्द का काइकुला नाप साना बोले लागल, तारा का यही से बैठे के मन ना करेला। हमार मेहरारू कम पढ़ल लिखल हिय तो उतना ना उड़े ले, लेकिन ए घर के जमाना में ज्यादा पढ़ल लिखल आवत सो, एमे ओमे पास होके आवत सो ओहरे से। जान तड़ कम पढ़ल लिखल बाड़ी ना, तनिकर बुद्धि बैल नियन बा। बा ससुर का कहतर रे? आ ज्यादा पढ़ल लिखल वाली लड़की आई ना, अच्छा। तो ओकर बुद्धि कंप्यूटर जैसा होई। हो तब बारे कंप्यूटर तो छोड़ हैंग के- कर लगी, आ जब हैंग कर लगी ना तो मर्द लोग के सोचला का होई, कोनो ठीक नहीं खे। चलब आजकल नई जमाना में देखत हईस का होता, मर्द के कम यार के ज्यादा मान जान करत हईस। देखो पुरनकियो मौगी ने भागिली स। नईकी समझदार हो जाती सन, सब दुनिया के बारे में जानते, सब पढ़ लिख के तेज वही सन, एक के चलते चला के गिरी देखावेली सन। तू का जानबे
अनपढ़ जाहिल गवार होती से कुछ समझ में अइबे ना करी तब कहे से का उत्तम का मध्यम का दुनिया जहान छोड़ जौन बात होने पर संतोष कर। का चाहत कि नयका जमाना के लइका नयका जमाना के लइकी से बियाह मत करस। हमनी करलवे रह जा तार में काम चलाई का हमनी के कैसे बोलते रे? कैसे ना बोल तनी सही सही बोल, उल्टा सीधा बोलबो तो पिटबो करम। भौजाई अलिया कला कर ले लेनी त का हो गइल? एक लकड़ी का पूरा ले लो। जा आज के बाद ना तारा घरे ना आइम खिसिया तर त मत। ना ओइसन कोनो बात नहीं खे, तू आवेले तो कुछ मनसाइन होला, कुछ बतिया ही न जा, कुछ दिमाग हलुक होला। चल बा घूमे फिरे। घूमे फिरे का जाए के बाहो देखो अब हेतना दिन आ गइलो ना घूमे फिरे मत जा, मेहरारू का अचार में बधाई रह आ घर में घुसा रह। ओमा के मत समझ, ठीक ना? भर सक तोर नाव घर घुसन बा, तोर बाऊ में ना नाव सोच के रखल बा घर घुसन, सारा दिन भर घरे में घुसा रहता। कहता जब न चले के घूमे मले के संग संग घूमत हस, लेकिन तू ही के बड़ा के घूमत नहीं खा। सर हम बच्चा ना बनी, अब हमर शादी बियाह हो गेल, मेहरारू आ गेल, घूमे लायक उमर हो गेल बाटे। सुता है में जा मत घूम। उमर बा घूमे लायक तो तू घूम सकेले, ठीक न? हमरा का अच्छा नसीहत मत दो। हम कमाई तब ना हमर मेहरारू खाई आ हमर परिवार चली, कि घूमला से पेट भर जाई। परिवार के बारे में सोच हो गेल ना, देखियो तो जुनुआ मुनुआ आ जैसा ना तो और टेंशन हो जी। आ ससुर कहेंगे तब ले तो हम कमा के धर देव कि ऐसे आराम से जिंदगी बीते हस हो। तू अपना बारे में सोच। देखो घर ले फोन आवता, ठीक ना? हमके जाए दो हो गेल बेचैनी, बिना मेहरारू के ही हलवा मेहरारू ए जी। तो हल होई रे। का भइल? का भइल? कंचनी खाली खानावा तारा सामने तो बोलती है ऐसे जैसे जनाता ना कि कुछ सीख के आवती है। ई का कहता न? कहत रहल ना कि तार मेहरारू तार पर काहे गरम रहतड़ी, हमार अहो। मेहरारू रही तो हम पहिना पहिना मरती। तो जाने नी न कि जितना बादरा गरजेला उतना बरसेला नाही। आवत न बात बतियावे खातिर। अच्छा ये भौजी ओ दिनवा काहे खिसियाई रहो? आखे कान भरत रहा हमरा मरद के। आय अपना घर में जैसे लड़ाई झगड़ा अपन मेहरारू से करत रहा, सोचत रहा कि सब करबे करे। अरे एकर बियाह ने के भइल अपन भौजी से लड़ाई झगड़ा करेला अच्छा इनकर नइखे भइल? ना। हां ऐसे न सबके कान भरत न। तो करवा द बियाह। हाँ, उतना तो ढंगे सहूर बा। हां नयका जमाना कहिया कदन भागे लगी तो तू ही न कहत रह। रे सरवा कहीं के यही तरह बड़े करे रहबे। अच्छा तोहरे ले कहल का हो कि नयका जमाना कले कि भागे लगे स। ए जी इतना सोच बना त गाड़ी हर दिन ना लगी सर कहीं के यही आ दादा लागी तू का जन तरह मेहरारू के पहले सुधार है करा के। का कइले बनी हो? अरे तारे बोलबे भौजी का सुधार है। देख हमार मेहरारू एकदम शरीफ है, देखत रहे ना कितना मतलब शांति से खड़ा बिया। ढंग से उर से रह, ठीक? हमारे घरे आके सीना जोरी मत देख ले। दिखाव। कितना बढ़िया से बतियावती, अगर दूसर मेहरारू इतना इतना बात सुन के तोरा के मार के बगे। सुना जे ना सीधा साधा रहेला ना उहे फोन काट के बैठा रहेला आ ये की आज 10 दिन एकदम समझा कि दाचियर के ऊपर है। जा जा ये बताई अपन नसीहत अपने पास इनका रखो। घरे कोनो काम धाम नहीं खे? जब ना हो हम काम धंधा कहीं आई ना घूमे फिरे। चल फंगा हो खाली घूमला ये के से बात हर करे दिन लागी। नहीं खेला गो, कमाइला के बात समझली? करबे ना करला। देख लिए इनकर बियाह ना होके देव सार के जितना तिल कहरु है सन सबके काट के ना बगे देनी त कह दे तू घर घुसना नाम हमरो ना। अच्छा ठीक बा जा तार बियाह करला सब इनका बियाह माई कर दे। भेटाइल रहबी हमरा से परसों चौथा दिनमा त कहतड़ी न कि ये कनियावा 4-5 गो लड़की देख लिहनी जा। लड़किया तो हमनी के पसंद आ जातड़ी से, लेकिन लड़कवे के पसंद नहीं खस कर। हां त ठेही हमके का पसंद करियो स ससुरा बावना बात कर लइका बावने में न होय स। अरे हिताबा ठेही लड़की मिलत ऐसा सोचतै न हमरो से बड़ लड़की तब ना बियाह करम। एही तेरा हम कहीं का मुहे ओइसन ले ले बड़ा बोका लेखा दाढ़ी बरौले बड़ा बुझा के देखी पैसे नहीं के छलवा। कतनो छिपैला से कोनो बात ना छिपेला, जना त काल सामने आई। तार मौगी ले छोट बैंका। अरे हां तो ना बात हम भौजी ओकरा लगे सटे तो तू हटेला त सटा मत ना त ना अब दूसर कुछ हो जी उनका सोची है बा। देख कहां बोलता। अरे जाई ना, आपके जीवन तक कामे धाम ना रहेला। शरम ने आप पागल लेखा आदमी के संग बैठ जानी ना कि जना के पास दिमागे नहीं खे। अरे बैठ बैठ अब आ गइल त का करी, मार के बगे दी अपना दुआर पर कुकुरो के ना मार के बगे देख चाहिए ना। तो ऐसन कुल आदमी के घरे ना रखल जाला, समझली? बोले थोड़े रहलही हो अपन मने ससुरा आई रहल ह। इनन लोग के का ओकरा से आदत बइन हन लोग के कि ये दुआरी वो दुआरी का कहनी हमी। अरे भैया कहत रहे कि तारा बारे में खूब उल्टा सीधा कहत रहली। अब तने से आप सोच लें कि जब एगो में दुआ के झगड़ा भिड़ावत न तो उ का कह सके ना। हम हिम्मत बा कि आपके सामने हम तनी तेज आवाज में बोल दें तो दूसरा के सामने हम कैसे बोल सकी ना? अब के जना मर्द के मुंह पर मर्द लेखा बतिएबू आ दूसरा और जइबू त विश्वास नहीं कि हमरा पर। ठीक बा आजकल आप कैसन बात करी ना अच्छा जी। चलो खाना वाना बन गइल बनू। खाना बन गेल बा, चली खा ली। चलो
चलो लेट का करे के टाइम हो गेल 10 बजे वाला काम कर चली आवत तनी। ठीक है भाई अब जल्दी आई हो। देखो ओ मटी लगाओ ना के हाई घरे हमरा आके कैसे हमरा मरद से आग लगावत तबे तनको एकरा ढंग से हुर बाटे। सही कहेला आदमी कि ऐसने कुल लोग से घर बिगड़ेला।